अनीति केरूं करी जारी सुणजो सोय। सोय। सत से पांडु उबर्या जारी अमर हो गई लोय। जय हो, जय हो। केवे अनीति केरूं करी। हाँ। अनीति कुण करी? केरूं। अनीति केरूं करी बीरा जारी सुणजो सोय। सोय। सत से पांडु उबर्या जका की अमर होगी लोय। लोय। आ केरवा पांडवा री महाभारत री कथा है, देखो। हाँ। ए पांडु केवे 12 बरस बनवास में रिया। हाँ। 13वीं साल अज्ञातवास। जय हो। गुप्त। हाँ। और 14वीं साल पाछा दिल्ली हस्तिनापुर में आवे है। हाँ। और आई और आपरे वे मासी रा बेटा भाई आ केरू। हाँ। ए केरवा ने केवे रे के भाइयां। हो। ए भाइयां, म्हारे भाईबंद में जमीन आईड़ी, बीरी कठे खेर खबर वे तो बताओ। ए केरू सगळा भाई। हाँ। एके मुंडे मना करियो रे भाइयां, जमीन की बात पांडवां करजो मती, जमी मिले कोनी थाने तिल जती। कियो बेटी रा बापा, अठे जमी थाने एक तिल जती नी मिलेला। हाँ। जिण टेम रे मांयने पांडवां ने जमीन की खातर इनकार करियो, और ये जमीन वाला लफड़ा तो देखो ठेठ का ही चालता ही आया है। जमीन की खातर इनकार करियो तो राजा अर्जुन के बडेरा की नौबत पोळ के मांय ऊंधी मारियोड़ी पड़ी। वाह। बीने सूधी कर और कांई तो देखो महाभारत खड़ो करे न कांई अमर बातां कियां हूं जाणीजे। अरे फरते नगर राजा अर्जुन घुरायो रे। अरे घुरायो रे हथनापुर रे माय। अरे 108 रे केरूड़ा ऊबा कांपे रे भाई कांपे रे। अरे ऊबा दूजे पोळिया रे माय। हरि ओ नारायण शरणो बेसा मरिया कोरे। अरे पांडु अमर हो गया रे कुल रे माय। अरे पांडवां री बेड़ी सवरा पार रे लगावो रे, लगावो रे भाई। ओ जी। भक्त वत्सल भगवान की जय हो। बोलो बैठोड़ी राम सभा सत्संग की जय हो। अब जिण टेम रे मांयने केवे, हाँ। के नौबत नंगारो राजा अर्जुन घुरावियो। घुरायो। अरे ओ घुरायो हस्तिनापुर के मांय। मांय। 108 ए केरू ऊबा कांपे ने ऊबा दूजे पोळियां के मांय। जिण टेम रे मांयने राजा अर्जुन महाभारत खड़ो करियो। हाँ। ए केरू सगळा भाई कियो रे मर्दां आईगी मौत। हाँ, महाभारत हुई। महाभारत हुई रे बेटी रा बापा देख लो थे बैठा सांप रे आंगली अड़ा दी। ए केरू सगळा भाई जाय। हाँ। आपरी माँ गिनावरी ने केवे, ए माँ। ओ। के तो कोई पुराणो बेरो बता दे जलडो। हाँ, माँ। जको सगळा भाई विये मांय छलांग लगा जे माँ। नहीं तो माँ देख ले, अब एक पांडु है जिका म्हाने एक एक ने चुग चुग रे मारी। आ माँ गिनावरी के रे बेटा, म्हारे बैठा और थाने चिंता करबा की जरूरत थी कोनी। थे तो एक काम करजो। हाँ। पांडवां ने इतनी बात पूछ लीजो कि थारे पिताजी ने कुण तो खत्म करिया। वाह। किण ठोरां बांरो प्राण सांकड़ो है। हाँ। ए बेटी रा बापा, पांच भाई थे मूछां रे बळ दियोड़ा खोदा वीजू फिरो। हाँ, थाने ई बात की ठा ई कोनी। थारे पिताजी रो प्राण सांकड़ो लाई और हथनापुर री भूमि में दागो और पछे भले म्हांकाली जमीन ही थे ही ले लीजियो। राखो के। जिण टेम रे मांयने दुर्योधन के ये माँ, अब तो मूठड़ा हूँ ढोल फोड़ नाखूं। जिण टेम रे मायने देखो, राजा दुर्योधन जाई, ओ दुर्योधन जार देखो, कई तो राजा अर्जुन एक सवाल केवे ने कई बातां बण जावे सा। अरे थारोड़ा पिताजी अर्जन म्हारा बेमासोजी रे, मासोजी रे। कटोड़े पड़ियो रे पिराण। अरे कुल खेतरी मरदा म्हाने थे बतावो रे, बतावो रे भाई। अरे पछे करजो जमीन की बात। अरे कुल रे खेत रे मरदा म्हाने रे बतावो रे, बतावो रे भाई। अरे करजो जमीन रे वाली बात। अरे लोगां रे लारे बे तो भूत बणिया दौड़े रे भाई, दौड़े रे। अरे। बाने दागो हसनापुर में लाए। पटवारी बेड़ी समरा, पार करो रे समरा, पार करो रे करसनी, पार करो रे। बोलो भक्त और भगवान की जय हो। राम जी महाराज की जय हो। जिण टेम रे मायने ओ दुर्योधन जाय राजा अर्जन ने केवे रे, थारा हा पिताजी। हाँ। थारोड़ा पिताजी अर्जन म्हारा हा बेमासोजी। मासोजी। अरे बारो किण ठोड़ा पड़ियो पिराण। पिराण। कुल खेतर मरदा म्हाने बताओ और पछे करजो जमीन री आण बाण खेंचा एहे ताण। अरे लोगां रे लारे बे भूत बणिया दौड़े रे, बेने दागो हसनापुर में लाई। वाह सा। हे बेटी रा बापा, पांच भाई फिरो थे। खुद आवे जू। हे थारे पिताजी रो प्राण सांकलो लार हसनापुर री भूमि में नी दाग सको। हाँ। जिण टेम रे मायने राजा अर्जन की मोड़ो पड़ियो। हाँ। फिर अति मोटी बात। हाँ। और आपां छाने राजा अर्जन मोड़ो पड़े, हाँ। घरां सामा पवंडा मेले, अठीने भीमजी पांडू दगड़ा के ठोकरां देखता ही आवे। वाह सा। भीमजी ने जार राजा अर्जन पूछ्यो, रे भीमजी, आपणे पिताजी ने कुण तो खत्म करया, किण ठाणा बारो प्राण सांकळो, थाने थोड़ो घणो ठा है तो बताओ। भीमजी के भाई साहब थे माऊं मोटोड़ा हो, थाने ठा कोनी, जणे म्हाने छोटक्यां ने तो काई ठा? फिर जरा एक काम करो, आपणी माँ कुंती के पास में चालो के। हाँ, बिने पूछां। बिने चाल रे पूछां, भाई म्हाने तो ठा हो सके ही नहीं। हाँ। तो जिण टेम रे मायने ये दोनों भाई उदास हुई। जाओ। और कई तो देखो माता कुंती कन जावे है, माता कुंता देख कर कई एक समाचार केवे ने कई बैठोड़ी राम सभा सुणे ने कई बातां बण जावे। अरे दूरा हूँ देख माता कुंती ये बे बोले रे भाई बोले रे। अरे दूरा हूँ देख माता कुंती ये बे बोले रे, बोले रे। रे भाई, मिलगो रे भाई। अरे बीरा म्हारा लीजो लीजो, ए राम जी कोई ना बीरा सांवरिया रो रे नाम, ओ मुक्ति को रे मौको आए। अरे भाई म्हारा लीजो लीजो भाई रे, ए सांवरिया रो नाम रे, ओ मुक्ति रो रे मौको भाई आई गो जी। भक्तों भगवान की जय हो। बोलो राम जी महाराज की जय हो। एक बार जितना ही महापुरुष बैठा हो, जोरदार जय करो, क्योंकि जय बोलवो वहाँ नींद कोनी आवे हो। और टेम रे मायने माता कुंती राजा अर्जन ने देख कर केवे के दूरा हूँ देख माता कुंती बोले, रे बेटा कांई बीती यान की थमे बात। अरे शेर ने दूसरी बेटा कुण थाने मिलगो रे बेटा, मने सांची देवो नी। बताई। हे बेटा, ओ। थाने तो कदी उदास देख्या ही कोनी। हाँ, आज बेजे मोड़ा। मोड़ा कांई, आज तो आया थाकी हालत तो मिले जण कोई शेड़ा में भजने की वेजिया। हाँ। आज शेर ने दूसरी यान को कुण थाने मिलगो रे बेटा, मने सांची देवो नी बताए। बस। राजा अर्जन के माँ कांई बताऊं, बताबा जेड़ी बात ही कोनी। तो जिन टेम रे मायने राजा अर्जन देखो कांई तो आपरी माँ ने एक समाचार केवे, कांई बैठो राम सभा सुणे, कांई बातां बणे। अरे मासी राजा या माता डोडा माने बोले, ये माँ बोले ले। अरे मासी राजा या आज डोडा घणा बोले ये, बोले ये। मारे देवे छुरिया रा घा। गावे होवे तो धरणी सावळे हो जावे ये, हो जावे ये माँ। अरे देवे छुरिया रे वाला। सतगुरु भगवान की जय हो। बोलो बैठोड़ी राम सभा सत्संग की जय हो। जिण टेम रे मायने केवे, हाँ। राजा अर्जन के मासी रा जाया माता डोडा माने बोले। बोले, बोले। अये माँ मारे बेवे छुरियां का घाव। घाव। घाव होवे तो जरणी सवळ हो जावे, सवळ होवे कोनी बेरियां का कड़वा। बोले। केवे नी आदमी के तलवार को लाग्योड़ो घाव आ जावे। हाँ। पण बोली को कणी घाव है। भरीजे कोनी। हे माँ, ए मासी वाला है नी? हाँ। ए देख ले माँ, आडा फिर फिर माने डोडा बोल। बोले। मारे पिता ने माता कुण नर मारियो, कठोड़े पड़ियो हे पिराण। हाँ। कुल खेतर जरणी माने बताओ और मैं जाऊं मारे पिताजी की लार। के माँ देख ले, ई हसनापुर री भूमि में एक घड़ी ऊबा नी। नी आवड़े मने। जब तक मारे पिताजी रो प्राण सांकळो लाई और हसनापुर री भूमि में नी दागूला, हाँ। जब तक देख ले माँ अंजळ ग्रहण करूँ ही कोनी। आ माँ कुंती के रे बेटा बेजे मोटी बात कह दी। हाँ। और बेटा थारे पिताजी मासुण में गया। जय हो। और मासुण में गियोड़ा के अजे तक पाछा ही कोनी आया। हाँ, बठे आडा समदर है बेटा, बी जगह देख ले, जाबो तो मोटी बात है। हाँ। और बी जगह को नाम लेबो ही चोखो कोनी। वो तालरो तो कियो आपां ने उत्तर ही दियोड़ो है काठो। हाँ। हे बेटा, बी जगह को नाम ही नी लेणो आपणे। के माँ देख ले, जब तक पिताजी रो प्राण सांकळो नी लाऊंला, जब तक अंजळ ग्रहण ही कोनी करूं। तो जी टेम राजा अर्जन पायगा रे माय जावे। हाँ। अच्छो बढ़िया घोड़ो देख पायगा रे मायनू और लेई परोन भीर होवे। हाँ। हाँ, माँ कुंती दौड़ परी न आडी फिरे रे बेटा सीध जावे। मासुण में। क्यों माँ मासुण में जाऊं, क्यों रे बेटा, ई घोड़ा ने क्यों दोबड़ी खोटी करे? हाँ। हाँ, ए घोड़ा मासुण आणु जाणु करण वाला है ही कोनी, ये तो तोरण करावण वाला है। हाँ। तो क्यों माँ जणे दूजो साधन बचे ही कोनी। किस्यो बता? तो के शक्ति द्रौपदी के पास में घोड़ो है। सवकरण घोड़ो। और वो मासुण को आणु जाणु करे। राजा अर्जन के भाई ये माँ शक्ति द्रौपदी ने रे मने मुंडे बोलिया नी 12-12 बरस। ए हे, बीत गा, मगे तो दांत्या हुयोड़ा है। दांत्या हुयोड़ा है। हाँ। तो माँ कुंती क्यों रे बेटा, आपकी गरज बापड़ी हुआ करे। हाँ, दांत्या मेटो लाडी। हाँ, थारी गरज तो बेटा तने मुंडे बोलणू ही पड़ी। तो जी टेम देखो राजा अर्जन शक्ति द्रौपदी के सामा मेल के सामा पवंडा मेले। हाँ। और आ शक्ति सज धज 16 श्रृंगार करोड़ी ऊभी। हाँ। तो शक्ति राजा अर्जन ने देख र कई तो देखो एक समाचार केवे न कई बातां बने। अरे आज मारो भाग भलाई दिन उग्यो रे भाई उग्यो रे। ए, उगियो सोना रे वालो सूरज। अरे 12 बरसां हूँ राजा मेले पधारे रे, पधारे रे भाई। भगवान की जय हो। बोलो राम जी महाराज की जय हो। तो जिण टेम रे मांयने केवे दूरा हूँ देख। हाँ। अरे दूरा हूँ देख माता कुंती केवे, आ शक्ति राजा अर्जन ने देख करके आज म्हारो भाग भला दिन उग्यो। हाँ। कोई उग्यो है सोने रो सूर। अरे 12 बरसां हूँ राजा मेल पधारे न कोई पड़गो है काम जरूर। आज कोई मोटो ही काम पड़ियो है के। जण आयो। राजा 12 बरसां हूँ मेल आया है के। हाँ। राजा अर्जन जाई शक्ति द्रौपदी ने केवे, शक्ति। हाँ। कि राजा आज आपरे कांई काम पड़ियो? तो राजा अर्जन के शक्ति के तो आज तू है। हाँ। और के भगवान कृष्ण है के। आज लाज रखे तो आ भेळे है के। हाँ। तो कियो राजा हुयो कांई? यानो कांई दुख पड़गो थमे? कियो दुख कांई शक्ति, थारे पास में सावकरण घोड़ो बतावे है। वो मने देवो थोड़ो। तो कियो राजा आप घोड़ा को कांई करो? के करूं कांई, माचण में जाऊं और पिताजी को प्राण सांकळो ल्याऊं। शक्ति मन में सोच्यो रे, माचण में गियोड़ा अजे तक पाछा ही कोनी आया। ए राजा ने अगर घोड़ो दे दियो अर जो उठ गो। राजा अगर बठे काम में आएगा, हाँ। तो आपां री चूड़ियां का पीसा तो भले ही। हाँ, झूठा लग गया। शक्ति द्रौपदी मन में सोच्यो रे, उम्र में सांच घणा ही बोलिया। हाँ। ए निरोगा रेवां तो ओरियूं बोलबो करां। जे वे तो आज आ झूठ आली फांप दीजे ऊपरी। क्योंकि कोई की जान बचती वे नहीं। झूठ बोल जाणो। पर झूठ बोल जाए तो बीको दोष कोनी। अरे हाल तो कोई को टापरो बनतो वे तो थोड़ी घणी मेल देनी। हाँ। ज्यादा तो कोनी, अड्डी आ जाए अपने। हाँ, थोड़ी घणी। हाँ। शक्ति द्रौपदी के राजा बी घोड़ा ने तो मरिया नी। 12-12 साल बीतगा। वो घोड़ो कठे, सावकरण घोड़ो तो खत्म हो गयो के। हाँ। राजा अर्जन मन में विचार करो, अरे आपणे माँ के पांडु कदी झूठ कोनी बोलता। हाँ। आपणी माँ कुंती कदी झूठ कोनी बोले, शक्ति के पास में घोड़ो तो है। पण आ नटगी। हाँ देख, अब की भेळिया में, दोरी भेळिया में। हाँ, आज मना करियो आपां ने। तो राजा अर्जन देखो, कांई तो शक्ति द्रौपदी ने एक कड़वो सवाल केवे, कांई बैठोड़ी राम सभा सुणे रे, कांई अमर बातां। क्या जाणी जे।